पाटा जात्रा रस्म के साथ आज ले बस्तर दशहरा के होइन शुरुआत। सावन के अधिक मास के सेती ये दारी 107 दिन के होही ये तिहार ह। विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा आज हरेली अमावस के दिन पाट जात्रा रस्म के साथ शुरू हो गिस। आज के दिन राजमहल के सामने सिंह द्वार के सामने पूजा विधि विधान के साथ में त्योहार के शुरुआत करे गिस। ए बेरा म बस्तर विकास प्राधिकरण के अध्यक्ष लखेश्वर बघेल अउ राज परिवार के सदस्य के संगे संग मांझी अउ दूसर सदस्य मन घलो मौजूद रहिन। ए बेरा म लखेश्वर बघेल ह किहिन कि बस्तर दशहरा के पहचान पूरा दुनिया भर में हावे। सन 1408 में राजा पुरुषोत्तम देव द्वारा ये त्योहार ला दंतेश्वरी माई के पूजा के नाम ले शुरू करे गे रिहिस हे। तब ले आज तक के बस्तर दशहरा हर साल मनाए जात हे। ए दारी सावन के अधिक मास के सेती 107 दिन के दशहरा पर्व होही अउ कुछु-कुछु रस्म ला 2 दिन से ज्यादा भी करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।